ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਮਾਰਨ। ਹਾਂਜੀ ਜਦੋਂ ਘਰ ਜਾਂਦੇ ਨੇ ਹਾਂਜੀ ਫਿਰ ਉਹ ਬਿਮਾਰ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ, ਇਹਨਾਂ ਦੇ ਪੇਟ ਚ ਕੀੜੇ ਬਣਦੇ। ਹਾਂਜੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਦਾ ਅੱਛੀ ਸੱਤੀ ਦੀ ਦੇਸੀ ਇਲਾਜ ਇਹ ਆ ਵੀ ਜੇ ਸਰਦੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਤੇ ਮਾਸਾ ਕੋ ਗੁੜ ਪਾ ਕੇ ਦੋ ਚਮਚੀਆਂ ਘਿਓ ਦੀਆਂ ਭਾਵੇਂ ਸੋਨਾ ਵੀ ਖਵਾਈ ਜਾਓ ਸੋਨਾ, ਹਾਂਜੀ ਉਹ ਵੀ ਖਤਾਰਾ ਨਹੀਂ ਜਾਂਦਾ। ਕਈ ਲੰਘ ਟੱਪ ਜਾਂਦੇ ਤੇ ਕਈ ਬੱਕਰੀਆਂ ਵੀ ਲੰਘ ਟੱਪ ਜਾਂਦੀਆਂ। ਮਿੱਟੀ ਇੱਕ ਵਾਰੀ ਚੱਖ ਲੈ ਇਹਨਾਂ ਦੇ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਬਣ ਜਾਂਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਦੇ ਚਕੀੜੇ। ਹਾਂਜੀ ਮਿੱਟੀ ਖਾਣ ਲੱਗ ਪੈਂਦੇ ਕਿ ਨਹੀਂ? ਹਾਂਜੀ ਫਿਰ ਇਹ ਭੈੜੇ ਪੈਂਦੇ ਜਾਂਦੇ। ਅੱਛਾ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰੀ ਬੱਕਰੀਆਂ ਨੇ ਤੇ اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ الرحمن الرحیم السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ جی ویورز امید کرتا ہوں آپ سب دوست خیریت سے ہوں گے میری دعا ہے کہ اللہ تعالیٰ آپ کی عزت میں مال میں جان میں ڈھیروں برکت عطا فرمائے جی ویورز آج جو قصور میں میں موجود ہوں یہاں پہ جو ہے نا بابا جی تو نہیں کہہ سکتے لیکن سب ان کو بابا جی ہی کہتے ہیں تو ان کے ہرڈ میں موجود ہوں تو ان سے باتیں کرتے ہیں بڑی زبردست ماشاء اللہ باتیں کرتے ہیں جی بکری فارمنگ اور بکریوں کے حوالے سے جو ہے نا ان کے پاس بہت زیادہ علم ہے اللہ تعالیٰ کی ذات نے بہت زیادہ علم عطا کیا ان کو تو ان سے باتیں کرتے ہیں اور جی دوستو یہ بھائی ہیں یہ دوست ہیں یہ بابا جی ہیں ان سے باتیں کرتے ہیں ماشاء اللہ السلام علیکم وعلیکم السلام جی بابا جی سب تو پہلے تو اپنا نام دسو بابا نذیر احمد بابا نذیر احمد تے بزرگو اے علاقہ کیڑا ہے اے قصور دا علاقہ پنڈ ہری یار ہاں جی تے بابا جی کتنی کو دیر ہو گئی شو کردیاں نوں مینوں 25-30 سال ہو گئے 25-30 سال ہو گئے تے بابا جی اے کام کس طرح دا ہے اے بہت ودیا کام ہے فائدے والا نقصان والا ہے فائدے والا ٹھیک ہو گیا تے بابا جی بکری دی نگہداشت بارے سانو کوئی دسو تاکہ جڑا راکی ساڈے ویکھن والے نے او اگر کوئی نواں بندہ بکری رکھنا چاہندا ہے تے کس طرح اپنی بکری دی حفاظت کر سکدا ہے بکری نو کس طرح جڑا نا کی سامنا چاہیے گا کوئی چیدہ چیدہ گلاں ساڈے ویکھن والے نو دسو ذرا اچھا جی ٹھیک ہے دسنے ہیں جی بکری نو تو بابا جی گل ہے بھی بھاویں سونا بھی کھوائی جاؤ سونا ہاں جی او بھی خطارا نہیں جاندا جی ہاں جنی اینو زیادہ سانبھو گے ਉਨੀ ਉਹ ਇਹਦੀ ਜ਼ਿਆਦੀ ਡਿਮਾਂਡ ਹੋਵੇਗੀ ਜੀ ਹਾਂ ਤੇ ਸ਼ਾਮ ਤੋਂ ਕੀ ਮੁਰਾਦ ਹੈ ਖੁਰਾਕ ਦੇ ਬਾਰੇ ਜ਼ਿਕਰ ਕਰਦੇ ਪਏ ਖੁਰਾਕ ਦੇ ਬਾਰੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਭਾ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਨਾ ਸੁੱਕੀ ਕਣਕ ਹਾਂਜੀ ਸਭ ਤੋਂ ਚੰਗੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਬਾਕੀ ਆ ਬਕੈਨ ਦੇ ਪੱਤਰ ਹੋ ਗਿਆ ਪਿੱਪਲ ਦੇ ਪੱਤੇ ਹੋ ਗਿਆ ਪੱਠਾ ਦੱਤਾ ਜਿੰਨਾ ਪਾਈ ਜਾਓਗੇ ਓਨਾ ਹੀ ਥੋੜਾ ਤੇ ਕਣਕ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਯੂਜ਼ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਸ਼ਾਮ ਦੀ ਦਜ਼ਾਨ ਵੇਲੇ ਸ਼ਾਮ ਤੋਂ ਪਿੱਛੇ ਪਾ ਦਿਓ ਦਿਨੇ ਉੱਠ ਕੇ ਪਾਣੀ ਪੀਵਣ ਜੀ ਰਾਤ ਨੂੰ ਹਾਂਜੀ ਅੱਛਾ ਬਾਬਾ ਜੀ ਬੱਕਰੀਆਂ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਮਹੀਨੇ ਜੇ ਤੁਸੀਂ ਕ੍ਰੋਸ ਕਰਵਾਉਂਦੇ ਜੇ ਜਾਂ ਬੱਕਰੀਆਂ ਦੇ ਉੱਤੇ ਬਰੀਡਰ ਛੱਡਦੇ ਜੇ ਕਿਹੜੇ ਕਿਹੜੇ ਮਹੀਨੇ ਅਸਲ ਤੇ ਗੱਲ ਇਹ ਵੀ ਬੱਕਰੀਆਂ 'ਚ ਬਰੀਡਰ ਛੱਡਣਾ ਚਾਹੀਦਾ ਅੱਸੂ 'ਚ ਹਾਂਜੀ ਅਗਾ ਚੇਤਰ ਫਗਨ ਨੂੰ ਸੂਣ ਹਾਂਜੀ ਸਾਲ ਪੂਰਾ ਲੱਗੀਆਂ ਫਿਰ ਹਾਂਜੀ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹੁਣ ਦਾ ਸੂਬਾ ਹੈ ਨਾ ਇਹ ਆ ਜਾਂਦਾ ਸਿਆਲ 'ਚ ਹਾਂਜੀ ਬੱਚੇ ਵੀ ਕਈ ਲੰਘ ਟੱਪ ਜਾਂਦੇ ਤੇ ਕਈ ਬੱਕਰੀਆਂ ਵੀ ਲੰਘ ਟੱਪ ਜਾਂਦੀਆਂ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਤੇ ਅੱਛਾ ਬਜ਼ੁਰਗੋ ਜਦੋਂ ਬੱਕਰੀ ਮਸਲਨ ਗੱਭਰ ਹੋਣ ਤੋਂ ਬਾਅਦ 5 ਮਹੀਨੇ ਮੁਕੰਮਲ ਕਰ ਲੈਂਦੀ ਹੈ ਬੱਚੇ ਡਿਲੀਵਰ ਕਰਨ ਵਾਲੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਉਦੋਂ ਉਹਦੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹਿਫਾਜ਼ਤ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕੋਈ ਆਖਰੀ ਮਹੀਨੇ ਕੋਈ ਸਪੈਸ਼ਲ ਉਹਨੂੰ ਖੁਰਾਕ ਦੇਣੀ ਚਾਹੀਦੀ ਹੈ ਕੋਈ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹਦੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਕਰਨੀ ਚਾਹੀਦੀ ਆਖਰੀ ਮਹੀਨੇ ਖੁਰਾਕ ਤਾਂ ਤੈਨੂੰ ਅੱਗੇ ਵੀ ਇਹ ਗੱਲ ਦੱਸੀ ਵੀ ਭਾਵੇਂ ਇਹਨੂੰ ਵਿਚਾਰੀ ਨੂੰ ਸੋਨਾ ਪਾਈ ਜਾਏ ਇਹਨੇ ਕਿਤੇ ਕੋਈ ਜ਼ਾਇਆ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਜੀ ਇਹ ਸਰੋਂ ਫਾਇਦੇਮੰਦ ਹੀ ਹੈ ਜੀ ਵੀ ਥਿੰਦਾ ਦੇਵੇ ਕੋਈ ਬੰਦਾ ਜੀ ਤੇ ਉਹਨੂੰ ਚੰਗੀ ਸਾਂਭੇ ਤੇ ਚੰਗਾ ਦੁੱਧ ਲਵੇ ਉਹਦੇ ਕੋਲੋਂ ਜੀ ਜੀ ਵਿਵਰਸ ਬਾਬਾ ਜੀ ਜੋ ਹੈ ਨਾ ਉਹ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ ਫਰਮਾ ਰਹੇ ਹੈ ਕਿ ਬੱਕਰੀ ਕੋ ਨਾ ਥਿੰਦਾ ਯਾਨੀ ਕਿ ਚਿਕਨਾਈ ਦੇਣੀ ਚਾਹੀਏ ਅੱਛਾ ਬਜ਼ੁਰਗੋ ਬਾਬਾ ਜੀ ਇਹ ਦੱਸਣਾ ਕਿ ਚਿਕਨਾਈ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਯੂਜ਼ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਦੇਸੀ ਘਿਓ ਹੋ ਗਿਆ ਹਾਂਜੀ ਡਾਲਟਾ ਘਿਓ ਹੋ ਗਿਆ ਕੌੜਾ ਤੇਲ ਹੋ ਗਿਆ ਤੇ ਜੇ ਅਗਰ ਸਰਦੀ ਹੈ ਪੋਹ ਮਾਗ ਦੇ ਦਿਨ ਨੇ ਹਾਂਜੀ ਤੇ ਫਿਰ ਤਿਲਾਂ ਦਾ ਤੇਲ ਮਿੱਠਾ ਜਿਹਨੂੰ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਹਾਂਜੀ ਤੇ ਬਜ਼ੁਰਗੋ ਇਹ ਮਿੱਠਾ ਤੇਲ ਜਿਹੜਾ ਤੁਸੀਂ ਚਿਕਨਾਈ ਦੱਸਦੇ ਪਏ ਜੇ ਇਹਨਾਂ ਕੋਈ ਖਾਸ ਤਰੀਕੇਕਾਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਰਜ਼ੀ ਦੇ ਸਕਦੇ ਆ ਇਹਦਾ ਤਰੀਕਾਕਾਰ ਹੈ ਵੀ ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਗਰਮੀ ਹੈ ਕਿ ਨਹੀਂ ਹਾਂਜੀ ਹੁਣ ਇਹਨੂੰ ਦਹੀਂ ਦੇ ਵਿੱਚ ਮਲਾ ਮਲਾ ਕੇ ਦਿਓ ਹਾਂਜੀ ਤੇ ਜੇ ਸਰਦੀ ਹੈ ਹਾਂਜੀ ਤੇ ਫਿਰ ਦੁੱਧ ਚ ਮਿਲਾ ਕੇ ਦਿਓ ਜੀ ਬਿਹਤਰੀਨ ਹੋ ਗਿਆ ਜੀ ਵੀਵਰ ਤਾਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਹੁਤ ਹੀ ਪਿਆਰੀ ਬਾਤੇ ਕਰੇ ਉਹਨਾਂ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਨਜ਼ਰ ਆਈ ਆਪਕੋ ਦਿਖਾਤੇ ਹੈ ਬਹੁਤ ਹੀ ਜ਼ਬਰਦਸਤ ਔਰ ਖੂਬਸੂਰਤ ਬੱਚਾ ਇਹ ਦੇਖੇ ਜੀ ਖਜਾ ਬਿਠਾ ਦੇ ਨੇ ਇਹ ਦੇਖੇ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਬਹੁਤ ਪਿਆਰਾ ਬੱਚਾ ਹੈ ਜੀ ਅੱਲਾਹ ਤਾਲਾ ਨਜ਼ਰ ਬਾਤ ਸੇ ਬਚਾਏ ਜੀ ਅੱਛਾ ਬਾਬਾ ਜੀ
मिट्टी मुट्टी तो बचाओ हांजी मिट्टी ना खान जो अच्छा। मिट्टी खान लग पे हांजी फिर भेड़े पे जान अच्छा हां दूध पीण जिन्ना मर्जी जी साफ सुथरी थां ते होण हांजी मिट्टी तो बचदे रहन मिट्टी तो बचदे रहन एक इन्हां नूं आज निके निके जिहड़े चिचड़ जा लग जांदे हांजी ए नहीं लगने चाहिए। बाबा जी माशाल्लाह तुहाडा 25-30 साल दा एक्सपीरियंस है तजर्बा है। बास दोस्त ना जो कमेंट करके सवाल पुछदे ने कि यार करी दे बच्चे नूं मिट्टी खान तो किस तरह बचाया जावे या क्यों खांदे ने इंज वजूहात की हुंदियां ने बारे कोई तफसील नाल दस्सो। इंज वजूहात जो ये मिट्टी एक बार चख लाइना बन जाते चकीड़े या दुध पीन नाल भी इन्होंने पेड़ चकीड़े बनते इन्हों अठी सती देनी 10 CC वाली जी सरिंज होंगी भर के कौड़े तेल दी इन्हू पियाई जाए सवेरे उठ के खाली पेट खुराक असूसन गंदम उस अलावा कोई चीज अच्छी नहीं मिट्टी बन गई ठीक हो गया असर ही कोई नहीं जी। ते बुजुर्गो एना मैं देखना पा कुछ बकरियां ने जिहड़ियां ना इस टाइम मौसम की सूरत हाल जी ना थोड़ी जी मसलन हुई पी माशाल्लाह मौसम ठंडा ठंडा होया पे अपनी मर्जी नाल ही धुप्पे बैठिया ने के जड़ा ना कि आपकी मर्जी नाल ठीक हो गया अबे छा भी वादू है हर छा वादू जिथे जिथे कहे ला जी करदा कुबवे। अच्छा भी मतलब ये जो वाड़ा है ना इसमें दो तरह के हर्ड है कुछ बेड़े भी मौजूद है ये देख सकते हैं आप और बकरियां जो बकरियां ना ये बाबा जी की है। अच्छा बाबा जी जड़ा ना कि ये जी ये माशाल्लाह जी ब्रीडर है बाबा जी का ये जी नागरा बकरा है माशाल्लाह देख सकते हैं बहुत जबरदस्त वाइट आइज में है ठीक है तो बहुत प्यारी चीज है। अच्छा बाबा जी ज्यादातर किस अपना रंग का या किस नस्ल का शौक करते जे दो ही शौक ने इत्थे अपने इस जिला कसूर दे विच कालियां बकरियां ला ते नागरियां नागरियां ला ते ए अपनी जूदियां ने हां जी अंबरसरी बकरियां ने ते ए अपने इलाके च यानी के सही फल फूल जांदे सही फल दियां ए सही हो गया। ते बाबा जी अजकल इन्हां नूं सब्जे च या चारे च सब्जा चारा च की तुसीं इन्हां नूं देंदे पैले इन्हां नूं असीं बकैन पाणे पै बकैन दे पत्ते हां जी ते पठा दथा काकू हां जी इन्हां नूं काकू पाणे च ठीक हो गया। ते बुजुर्गो अजकल ना तो यानी कि कुर्बानी का सीजन है हाँ जी ठीक है ना ते मेरे वेखन वाले नु ए दसो कि दोस्त ना बकरा लेके जाते ने मंडी चो घर ठीक है ना बकरा मंडी ते बड़ा जबरदस्त खड़ा होंदा है घर आके उन्हें पता नहीं की बनता होंदा बाबा जी पा देंदे ने दो दिहाड़ी भुखे रख के कि नहीं हाँ जी ते मकई हाँ जी उतो प्याता लोटिया नाल पानी ने कर दिते हाँ जी ओ फिर लग पेंदे पोटियां लग जान दवाई देवे फटाफट अच्छा फटाफट आप पोटियां रोके आंदी अच्छा ठीक हो गया। चलो बाबा जी गल बात लूज मोशन ते आई गई है ते आपा ए पूछने मैं थोड़े को बच्चे होंदे ने मोमन जेड़े छोटे बच्चे होंदे ने दूध ज्यादा पी लेंदे ने दूध काड़ वध काड़ हो जांदी है हां जी हां जी ते फिर ओनु जेड़ा ना कि किस तरह ही ओनु अगर लूज मोशन या मोक लग जांदे ने ओते ओनु किस तरह जेड़ा ना कोनो ओनु दा ओना बच्चियां वास्ते हैगी स्कोर एक्स बिल्कुल हां जी ओ दियो जी ते कोई देसी इलाज देसी इलाज ये है भी जे सर्दी है हाँ जी ते मासा को गुड़ पा के दो चमचियां घ्यो दियां पा के ओनू कलकाल वो हाँ जी ते ओ घ्यो दियो चमची नाल जी ते ओदे नाल भी रुक जांदी है जी अगर ते अगर गर्मी है ते गर्मी है ते फिर ओनू ना सौंफ हाँ जी पत्ती गुड़ हाँ जी ओ वाल के ते ओदी एक एक सिरिंज दित्ती जाओ ते ओदे नाल भी जी माशाल्लाह देख ले जी मैंने पहले ही आपको बताया कि इल्म का खजाना है जिस तरह का सवाल मैं इनसे करता हूँ ये जवाब भी उसी तरीके का देते हैं और डबल यानी के देते हैं
अपना देसी तरीका जा से भी और जो है ना दूसरा अंग्रेजी तरीका जा से भी। अच्छा बुजुर्गो आजकल ना एक प्रॉब्लम बड़ी आम हुई भी है बकरियां दे विच। हां जी ऐ सीजन है ते बकरियां ना यानी के बोल दिया नहीं पईयां गबन होने वास्ते तैयार नहीं दिया। ए खुराक दी कोई इशू आ रहा है या कोई और चीज मौसम? ए खुराक दी कमी है भी जेड़ियां बकरियां लिसियां उना दे विच जदों जान जेंदी नहीं ते उना बोलना की जी ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਚ ਕੋਈ ਜਾਨ ਪੈ ਗਈ ਤੇ ਫੇਰ ਉਹ ਬੋਲਣ ਦੀ ਹਾਂਜੀ ਠੀਕ ਹੋ ਗਿਆ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਸਾਂਭਣ ਤੇ ਉਹੋ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਅਲਾਵਾ ਜਿਵੇਂ ਆ ਖਲੀ ਇਹਦੇ ਕੀ ਬੋਲਣਾ ਜੀ ਇਹ ਦੇਖ ਲੈ ਜੀ ਇਹ ਨਾ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਇਸ਼ੂ ਬਣਾ ਬੜਾ ਇਸਕੇ ਸਾਥ ਆ ਵੀ ਇਹਨੇ ਕੀ ਬੋਲਣਾ ਵਿਚਾਰੀ ਨੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਜਾਨ ਜਿੰਦੇ ਚ ਲਿਆਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣਾ ਉਹੋ ਹੀ ਗੰਦਮ ਦਾ ਗੰਦਮ ਪਾਵਣ ਗੰਦਮ ਗੰਦਮ ਦੇ ਨਾਲ ਦੀ ਦੁਨੀਆ ਤੇ ਕੁਛ ਹੈ ਜੀ ਜੀ ਇਹ ਜੀ ਇਹ ਬਾਬਾ ਜੀ ਫਰਮਾ ਰਹੇ ਹੈ ਕਿ ਜੋ ਗੰਦਮ ਹੈ ਨਾ ਗੰਦਮ ਇਹ ਬੱਕਰੀ ਕੇ ਲਈ ਸੋਨਾ ਹੈ ਇਹ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣੇ ਦਾ ਮਕਸਦ ਇਹ ਹੈ ਕਿ ਇਨਕੋ ਗੰਦਮ ਡਾਲੀ ਜਾਏ ਤਾਂ ਇਹ ਜੋ ਹੈ ਨਾ उसका अल्टरनेट कोई चीज नहीं है। अच्छा बुजुर्गो लास्ट से कोई मेरे वर्गा शौकीन बंदा होता है कोई नवा बंदा इस फील्ड च आना चाहता है ओदे वास्ते हदायत कोई नसीहत कर दियो ताकि माशाल्लाह तुहाडा तां 5-30 साल दा एक्सपीरियंस ओदे वास्ते हदायत ते एक्सपीरियंस ये भी ओ एक दो बकरियां रख के पहलो कुछ 7-6 महीने तजर्बा हासिल करे हां जी फिर अगा कारोबार करे जी बड़ी बात है जी। बाबा जी फरमा रहे हैं कि अगर किसी दोस्त ने कोई काम ये बकरियां रखनी है तो सिर्फ छोटे पैमाने पर एक दो बकरियों के पास एक दो बकरियां रखे अपने पास है ठीक है उसको टेस्ट करे उसको जो है ना वो बकरी को समझे कि बकरी होती क्या है ये जानवर अपना खाता क्या है ये अपना एक्सपीरियंस करे उसके बाद अगर बड़े पैमाने पर करना तो फिर वो शिफ्ट हो जाए काम बधाई जाए जी ठीक हो गया। बाबा जी भी ये भी फरमा रहे हैं जैसा जैसा फिर तजर्बा जो है ना हासिल होता जाए फिर वो काम बढ़ा भी सकता है। बकरियां नु ना नील दान दवाई तो बेस्ट कोई छै वे। अच्छा इन्हां नु 3 महीनियां बाद ना दवाई लाजमी आवनी चाहिए। 3 महीनियां बाद? 3 महीनियां बाद ओ कीड़ियां वास्ते जेड़े होंदे कीड़ियां वास्ते ते बकरी कदी जिंदगी च बीमार नहीं होंदी। ठीक हो गया यार जी व्यूअर्स बड़ी प्यारी बात की है 25-30 साल का एक्सपीरियंस होने के बावजूद भी जो है ना जदीद तरीके से जो बकरी की अपना होती है ना मेडिकेशन वो उन पे यकीन रखते हैं कह रहे हैं कि जो है ना इसको ना डीवर्मिंग जो है ना वो प्रॉपर करनी चाहिए और हर 3 माह के बाद करनी चाहिए। ठीक है तो ये इनका एक्सपीरियंस है। अच्छा बुजुर्गो कोई अपने अपने तजर्बे की गल दसो कि बकरी नूं जिहड़ा मसाला वगैरह कोई देगा बना के कोई अपना देंदे ने दोस्त ओ देने चाहिए या नहीं देना चाहिए? दे भी लवे ते कोई डर नहीं ओ आप बना लवो। हां जी जा बनया मनाया भी मिल जांदा। हां जी 10-15 देनी चमची चमची फड़ के बंदा मुंह च सुट देंदा जी ओंदा डर भी कोई नहीं ओ सरो फायदेमंद जी। हां जी व्यूअर्स तो ये आज की छोटी सी वीडियो थी उम्मीद है आप दोस्तों को पसंद आई होगी। बाबा जी ने बड़ी मुफीद बातें की है गोट फार्मिंग के हवाले से तो अगर तो मेरी वीडियो आप दोस्तों को पसंद आई है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें वीडियो को लाइक करें दोस्तों के साथ शेयर करें। अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहु।